संत शिरोमणी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुदेव शिवाचार्य महाराज की जय। धन्यवाद मार प्यारी भाईयो। वा, वा, वा। आजचा हा दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। हा। जेन आजेरो दाडो कच। वा, वा। एकेच गामेती कोनी। हा, मा। जेन तीन प्रांत आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आतेती आये हुए हमार से भाविक जन। वा, वा। हमार गोरगावण्यान मार कळजेर गाठी गंती नवळ। हा। ए तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी डावे साणे लावा लष्कर। वा, वा। आतेर गोर शिकवाडी गोर सेना, आतेरो तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील। हा। सेन मार कळजे कंती नवळ करूचू। आणि हम काही जरी बोलिया, तो भी। तो आखा विश्वेर माही जे आवाज पुचायवाळ, हा, हमार मित्र प्रेमी, हमारो भिया अमर भाऊ। अमर भाऊ बंजारा YouTube channel. Banjara YouTube channel, Udgir. सेनच केलं। और साथोसाथ हमारे एकनाथ भिया, वा, वा। पडशी तांडा। हाजी। अब हमार दिनेश भाऊ ओळखेनी पण म वन ओळखूचू, हमार दिनेश भाऊ हुडीकर, हुडीकर। ऊ सुद्धा, वा, ये ठिकाणेर ऊपर आमेलो। हमार सुखदेव महाराजेर सुद्धा यूट्यूब चॅनल आला उदल, ओंदूर सुद्धा से यूट्यूब चॅनल वाळे, साऊंड सिस्टम वाळे, सेर मार कळजेती, कळजे गाठी गंती नवण करूचू। वा। आणि छोटे खानी मार कार्यान सुरुवात करूचू। बोल सेवालाल महाराज की जय। एन काही कच भिया। हा। पुण्य तो भूमी पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा, वा, वा। आज ये जमीरो काही तरी पुण्य छ। खूप काही पुण्य छ। मुखेड तालुकेरे माई। हा, भिया। 129 गाम छ, 131 तांडा छ। वा रे वा। 131 तांडारे माई। हा। आज ये भूमीरो कवडा पुण्य छ दे। खूप काही पुण्य छ। कोनी? हा। आज आवडा पौरादेवी सरी काही भायार मंदिर आता हुबरगे। वा, वा। ई कृपा हमार हरिभक्त परायण। हा। रामदासजी महाराज। वा। मुखेड तालुका मार जे पहिला हमारो वारकरी, हमारा बंजारा समाजेम वारकरी कोनी मालम र। कोनी। पण आतेरोच हमारो हरिभक्त परायण रामदासजी महाराज। वा रे वा। पहिला वारकरी बणो। आज ओर पुण्याई ओ बंडू महाराजेन लाभगी, तांडेवाळेन लाभगी। हा। केन आवडा भव्य मंदिर आत वेगो। वा। ओंदूर सुद्धा पगेर ऊपर नतमस्तक मेलतानी आंगेर कार्यान सुरुवात करू। हा। आजो सेवा भाया रे, तोना बलावू रुडिया रे। वा, वा। मोती वाळू रे, तोना बलावू रुडिया रे, सेवा। बोल, बोल। ए भाया रे, तोना बलावू रुडिया रे। ए मारो बापू रे, तोना बलावू रुडिया रे, सेवा। मोती वाळू रे, तोना बलावू रुडिया रे। ए हयाडी धर्मणी बापा भीमा नायक। बोल भाई, बोल भाई, बोल। आसो बेटा मांगन लीदे देख। बोल भिया बोल। आ तोना प्रेम लगाऊं रे, आ तोना बलाऊं रे, सेवा भाया रे, आ तोना बलाऊं रे। आओ हो, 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 भिया भजन काही क्यो? मारू भाया रे, तोना बलाऊं रुडिया रे। वा, वा। कोनी, बंजारा समाजेरे माई एक बेटा जन्मेन जेरो नाम सेवालाल। हा। साधू संतेर पुरावा छ भिया। वा, वा, वा। ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार। त्या कुळीचा उद्धार करावा। वा रे वा। जे कुळेर माई सेवा भाया सरको रत्न जन्म लिदो। हा, भिया। केताणी आज ई समाज आवडा कती तोई दकारो छ र। हॅलो। हा। बालाजी महाराजांनी विनंती छ की एक बाई मनक्यार एक गीत लेणु कच, बाई बेटी छ। बिलकुल। ल्या। एक लेन आप तम दुसरं काही बी बोलू करो। वा। मारे समकू काय यार भाऊ? कोणी केरी छो? वा, वा। केताणी, हा, ओ सेवा भायान कोटी नमन करा। करा। भिया, वा। ए पृथ्वी तले पर, हा, पहिला जर पग मेले वाळो बंजारा समाज, हा, हा। आज कोनी 10,500 वर्षे हेटेती, वा, वा। ए धरतीर ऊपर जर पग मेलो हे तो मारो गोरमाटी। वा रे वा। पण कती तोई दशा आणि दिशा लागी ये समाजेला र। हा, भिया। केताणी समाज कती तोई विकृतीर माई लागो। वा, वा, वा। पण इसवी सन 1739 फेब्रुवारी दुसरा महिना रोहिणी नक्षत्र। वा। सोमवारेर दन जेन कैलासेरो नायक भगवान शिव केतानी सेवा भाया ई समाजेम जन्म लिदो। वा। तमे हमेन ज्ञान शिकायो। शिकायो। गोरमाटीन गोरूरो राज शिकायो। वा रे वा। वो सेवा भायान। हा। कोटी कोटी नमन, कोटी कोटी अब तरी जगाड तारो लोई बण जारा, मी तो लुटा। भली होई रे। अब तारी जगाड तारो लोई बना जोरा नी देलू। अब तारी जगाड तारो लोई बना जोरा। ए नायका केतानी देख चढाना केतोने। मीठो मीठो बोलतानी लूट लेगे धन। कोनी लागी काती सोई बना जोरा। अब तारी जगाड तारो लोई बना जोरा। ए नायका केतानी देख चढाना केतोने। मीठो मीठो बोलतानी लूट लेगे धन। तारी कती कोनी लागी आजी सोई बना जोरा। अब तारी जगाड तारो लोई बना जोरा। हो, हो, केन भजनेर बोल के भिया। वा, वा। अब तरी जगाड तारो लोही बणजारा। लूट लिए। नी तो लूट लिए आजी कोई। हा, नी तो। कोनी का? वा, वा। आपणे नायक नायक केनच लोक लूट लेगे रे। कोनी का? वा। आपणे बाप दादाना नायकच केन लोक लूट लेगे। नायक। आपणे कन लारे शिल्लक काही रेकाडे कोनी। कोनी। कोनी का? वा, वा, वा। पण, हा, अब तरी तार सोई करल। करल। कारण समाज, हा, अब जागृत वेर वेळ छ। वा, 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 वा। केतानी, हा, वो समाजेन एक संदेश देतानी। हा। कोनी का? हा, भैया। अब आपणे सामू एक बाईरी आज बा शेवटेन। संदेश। कोनी का? हा। केतानी बाईरो एक गाना बोलतानी। हा। बोल, बोल। आपणे कार्यक्रमेन विराम लेर छ। हा, बा। कोनी का? हा। ए मैं ले लूं पाच फुली रो गाला। मैं ले लूं पाच फुली रो गाला। बोला। आओ, मैं पाडू ए चांदी सोने रो बेड़ो। बोल भाई बोल। मैं पाडू ए चांदी सोने रो बेड़ो। बोल, बोल। आओ, मैं भरू ए चंद्रभागा रो पाणी मैं। मैं भरू ए चंद्रभागा रो पाणी मैं। भरू ए चंद्रभागा रो पाणी मैं। भरू ए चंद्रभागा रो पाणी। समाखी याडीन पाणी मैं। मैं घालू ए समाखा याडीन पाणी मैं। घालू ए समाखा याडीन पाणी मैं। शाबास। मैं घालू ए समाखा याडीन पाणी। आओ, हो, हो, हो। भिया केसरीक वात छ। समाजेमा आपण तो ज्ञानी छा कती तो ई शिकन लकन। हा, भिया। पण ई जे गीत आपण बोले, वा, वा, वा। हाई गीत हमार 100 वर्षेर हेटेर एक फेटियावाळा, टुकरीवाळा, घागरेवाळा, हा, ई याडी बोली। भिया, वा, वा। वो टाइमेन आपणी याडीन शाळा कोनी मालम र। एके टेकडार ऊपर गौधन चराती, गावडी चराती। वा, वा। हा, तो सुई दोरार टेका मारती मारती हमारी याडी गाना काढी। काढी। ई गाना कती गातार माई छे, पण हमारी याडी माताम र। हा। काई की उम लेलू ये पाच फुली रो गाला। गाला। भिया, हा। पाचच फुली का गाला लगाडी ही? का लगाडी भिया? ओन काही कमी येती, काही 50-60 लगाडी भ। हाव नी। पण देख गोरमाटीरी याडीम सुद्धा कवडा ज्ञान र। खूप काही ज्ञान। कारण वा रे वा। ई जीवन छ पाच तत्वेरो। हा वा। जेना आप, तेज, पृथ्वी, वायु, आकाश, जेना पंच तत्व कछे। वा, वा, ए पंच तत्वे कंती जीवन बणो छ नी, जीवन एक गाला सरीको छे। देख रे भिया। ई वात कना करी हमारी याडीन 100 वर्षेर हेट। 100 वर्षेर हेट। ऊ याडी गाना बोली। काई? कोनी ख? हा। केन भजन को? वा, वा। मैं लेलू ए पाच फुली रो गाला मैं। लेलू ए पाच फुली रो गाला। ए तीन गुणेरो बेडो म। म पाडू ए तीन गुणेरो बेडो। पाडू ए तीन गुणेरो बेडो। बोल, बोल। ए पाडू ए तीन गुणेरो बेडो। म भरू ए गंगा ए मारो पाणी म। म भरू ए गंगा ए मारो पाणी। म भरू ए गंगा ए मारो पाणी। म भरू ए गंगा ए मारो पाणी। म भरू ए, म घालू ए रुकमा देवीन पाणी म। म घालू ए रुकमा देवीन पाणी। म घालू ए रुकमा देवीन पाणी। वाह। ए घालू ए रुकमा देवीन पाणी। आओ हो हो। केथाणी हमार बंजारा समाजेरी याडीम सुद्धा आवडा ज्ञान र। वा, वा, वा। कोनी क? हा। केथाणी वो सुद्धा समाजेरी याडीन, वा, कोटी कोटी नमन करा। हा। आणि भिया वेर केळ पामणी छेनी। छेनी, छेनी। आपण वेळेर पामण छा। हा। केथाणी एकाही वेळेर सारू आपण ये ठिकाणेर उपर हजर वेगे। हा। आजी ठीकच काही असे विद्वान, गुणवान, खूप काही विचारवंत, धनवंत, ज्ञानवंत असे काही बाहेर जिल्हाती आता गोर गायक आमेले छ। हा। आपण परिसरे माहीर छा भिया। हा नी। आपण 2 मिनिटेर वेळ कमी लेतानी उदुर सामू वेळ देर प्रयत्न करा। करा, करा। ए भजने पायी हुई पारितोषिक। 5 वाजेला आव सुन। हा, श्रीमता सुनील जाधव, कृष्णवाडी, ओंदूर सामती 51 रुपया, सीमा विलास आडे, रावणखोडा, ओंदूर सामती 51 रुपया, संगीता श्रीराम चव्हाण, चव्हाणवाडी, ओंदूर सामती 51 रुपया, सुनीता श्रीराम पवार, तांदळी तांडा, ओंदूर सामती 51 रुपया, करण श्रीराम पवार, तांदळी तांडा, ओंदूर सामती 51 रुपया, शिवानी प्रकाश राठोड, राहणार केरूर, ओंदूर सामती सुद्धा 51 रुपया आणि विमलबाई बंडू महाराज दापका, ओंदूर सामती सुद्धा 51 रुपया। हॅलो। वरे सातोसात हरिभक्त परायण राजूदास महाराज दापकेकर, आतेरो विद्वान असो उत्कृष्ट हमार मुखेड तालुकारो विद्वान कवी, ओंदूर सामती 101 रुपया पारितोषिक। हा, रामदास महाराज दापकेकर, ओंदूर सामती 101 रुपया पारितोषिक। हरिभक्त परायण बंडू महाराज दापकेकर, ओंदूर सामती 101 रुपया पारितोषिक। श्री सुखदेव बंडू महाराज दापकेकर, ओंदूर सामती 101 रुपया पारितोषिक। शिरपत पवार तांदळीकर, कॉन्ट्रॅक्टदार, मुंबई घाटकोपर, ओंदूर सामती 221 रुपया पारितोषिक। विलास वालू राठोड, राहणार केरूर तांडा। प्यारे भाईयो, ओंदूर पाठोपाठ शेषराव महाराज। जद कारण चौथ कार्याचं या जे आवडा मोठो सोहळाचं कार्यक्रम छ, तो काका, हा, हा। हॅलो। हा, बोल। माझ्या बळे नाही बोलत सखा भगवंत वाचा त्याची. शाबास रे, शाबास। लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, नानक्या सो जीवडा छू। हा, हा। मग काई मार बोबडी बोले ती बोलेवाळो छू। हा, म्हणे मोठे मोठे महाराज बोलन चले गे आता। बोलन चले गे, सुंदर असो। हा, बरं। वर्णन करन चले गे आपलो गुरु माऊली। हा, हा। कुंभारीवाळो महाराज। हा। सुधाकर महाराज सुंदर असो भजन बोलो। सुखदेव महाराज बोलन चले गे। ओर केणो असो आयो, हा, हा। की समाज एकजुटी रखाडो। वा रे वा वा। ई जे मुठी छ, हा, हा। येन जर हानू छोड नाके काका, हा, हा। तो ये आंगळी ने अंगुठान कोई तोड लिये रे। वा रे वा वा वा। येन जको हानू पक्को रखाडो। हा। ओन सेवा भाया केनाको जत मत रोवत। गोकुळ नगरी। एकजुटीती रो, एक मुठी रखाडो। वा। जना केनाको तोत म सहवास करेवाळो छू। शाबास रे भाई। ई सेवा भायार केणी छ। हा। जाणजो, छाणजो, पचच मानजो केलागो। बरोबर। ये तीन वात सेवा भाया केमेलो छ। हा। आणि आपणे नंतर आजी असे आचे आचे कविकार रेगे छ, वो बोलेच वाळे छ। हा। करतानी थोडसेक वेळ मळी छ आपणे ना। हा। थोडसेक गाय। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। देवतुरे नाईक साहेब की जय। गुरुदेव नामदेव महाराज की जय। पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे। ए समाजेरो तुझी मुळा पाया रे। बोल, बोल। पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे, समाजेरो तुझी मुळा पाया रे। पेली दोन विनवणी करा सेवा भाया रे। ए पेली दोर वीरवानी करा सेवा भाया हो। तुकाराम महाराज। पेली दोर वीरवानी करा सेवा। सात समुद्र पर मना छेनी। आज संत सेवालाल महाराजे बिना आपणे देव छेनी। अरे गोरमाटी संत सेवालाल महाराजे बिना देव छेनी रे। हा, हा, हा। कती चले जाव तम। हा, बरं। जना एक महाराज कोईतरी को। वा, वा। दुसरी वडी जाव मत। हा, हा। तमेन जर काही मांगेर बी, हा, बरं। तमेन जर काही चावतोच बी, हा, वा। तो पोरान जाव कला, जीवतो संत छ र। बरोबर। जीवतो ही मोतीवाळो, धोतीवाळो, पागडीवाळो छ र। हा, हा। अरे मने माहिती मांग। शाबास। जे मांगी तार इच्छा पूर्ण करच। वा, वा। कोण संत केना के, हा। जेव्हा बॉम्बीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। भजनी बोलणं कच पण सुटी कंती। सुटी कंती, हा। आदर आदर भजन वेई नी। हा। करतानी भजन को। वा, वा। पेली दोर वीरवानी करा सेवा भाया रे। वा रे जिलकरी। ए सेवा भाया ब्रह्मचारी। सेवा भाया ब्रह्मचारी, जगे माई जन्मो हारी। गोरमाटी समाजे मा धर्म आणि माया रे, समाजे तुझी। पेली दोर वीरवानी करा सेवा। तमार हमार सारू कुमारो चले गो रे। हा, चलो गो। कुमारो चले गो। हा। ई सेवा भाया। वा, वा। करन वन कडवा को सेवा भाया ब्रह्मचारी। हा, बरं। जगेर माई जन्मो हारी। शाबास रे, शाबास। डा कोनी लागो संतेर। हा, हा। कनाई धुजो कोनी। हा, हा। कनाई खेलो कोनी। वा रे वा वा। कनाई केरी फसवणूक किदो कोनी। हा, हा, हा। वन कच संत। वा रे वा। लाखों संत हो गए जगत में के लागो। हा। लेकिन संत नहीं काम का। वा, वा। बरोबर छ? हा, बरे। ये के लागो। हा। धजा बजाए नाम का के लागो। शाबास। ये आगाऊ डंका बजारेच पण सेवालाल सरीको। हा। वो मोतीवाळा सरीको संत छेनी। छेनी, छेनी। जे जीवतो मर्दा छ। हा। वो मर्दान सर्जित करेवाळो फक्त एकलो संत छ, ओर नाम, वा, वा, सेवालाल महाराज। शाबास। एकलोच मनक्या छ। हा, हा। अन आबेर संत अशा वेगळेच काका। शाबास। जीवतेर मारेला लागरे छ। हा, हा। पण वो मरे मरान जीवतो किदो छ र। शाबास। करतानी ओर गुणगान गायर छ। वा, वा। ए पेली दोर वीरवानी करा सेवा। वा रे भाई। ए जंगले मा चरायो ढोर। जंगले मा चरायो ढोर, सका भिका तारेला रे। ए भाटारो नगारा घोरायो सेवा भाया रे। पेली दोर वीरवानी करा सेवा। करतानी मूळ पाया जे के आपण। हा, बरं। ऊ सेवा भाया छ र। शाबास। हवाल सब, आपण सब भजना के आपण। हा, हा। के लागो जे आपलो बंडू महाराज छ। हा, हा। असो तळतळ करोच तमार हमार सारू। हा, बरं। बरोबर छ? बरोबर छ। मनक्यान गुणगान गाईचे आहे थोडसे। हा, हा, हा। मनक्यान गुणगान गाईचे आहे। बरोबर छ। हानु तळमळी समाज सारू चाव छ। हा। आज वन तळमळ छ। हा, बरं। सवार तमार हमेन सुद्धा लागी छ। शाबास, शाबास। की आपलो समाज अतरा थोडसे, आपलो समाज काय अतरा लार रेवाळो समाज छेनी। वा, वा। परंतु जे काही अतरा, ई जे कविजन अतरा बोल रे छ, हा। येतून काहीतरी आंग सरकी छ। शाबास। बरोबर छ? हा। काहीतरी आंग सरकी छ। हा, हा। करतानी वरो अजून तळमळ चालू छ। वा, वा। करतानी भजन को। वा, वा। पेली दोर वीरवानी करा सेवा भाया रे। पेली दोर वीरवानी करा सेवा। करतानी केर छ। टाइम वेगो। 2 मिनिट रे, 2 मिनिट। करतानी केर छ। उजे सेवालाल महाराज छ। हा। याडी धर्मणी भीमा नायकेर पेट जन्मेन आये छ र। शाबास रे, शाबास। 12 वरस, 12 वरस वेगे भीमा नायकेन। हा, हा। संतती र कोनी। हा। संपत्ती खूब र। खूब र। पण संतती र कोनी। हा, हा। परंतु कचनी। हा। एकच चाव छ। हा। कुळी कन्या पुत्र होती की सात्विक। शाबास। जरा एक माऊली कोईतरी बोले। हा। कुळी कन्या पुत्र, एकदम सुंदर बोले हो। हा। कुळी कन्या पुत्र होती की सात्विक। तयाचा हरिख वाटे देवा. असो मनक्या लागच। वा, वा। जना मनक्यान हरिख वाटच र। हा, हा। बरोबर छ? हा, हा। असे लाल चाव छ। हा, वा। जत्तानी चांद सूर्या छ। अच्छा, अच्छा। ओत्तानी मग मार मोतीवाळे धोतीवाळे नाम छ र। शाबास रे। करतानी एकच भजन बोलेर छ। वा, वा। पिसाती मळेनी भिया याडी ना बा। ए जन्म देताणी काई करनाके पाप। ए पिसाती मळेनी भिया याडीन भो, जन्म देताणी। पिसाती मळेनी वेंडो याडीन भो, जन्म देताणी। ए पिसाती मळेनी तोन याडीन भो। पिसाती मळेनी भिया याडीन भो। ओ सेवा भायार काळेर वात कोनी केरो म। हा बर। आजेर वात केरो छु। हा बर। हवाल तू कोनी? हा, हा। रप्या कटोरो पाणी वग जाय। वग जाय रे। 350, 375 वर्ष काय माऊली? हा वा। वही गे वातेन वेगे। हा, हा। परंतु आबे जे कलियुग छ। वा रे वा। कलीमाई जो को आपण जगद्गुरु जेतालाल महाराज केबेलो छ, कलीमाई कलोळ मचिया केला। हा रे, हा वा। बरोबर छ? हा, हा। कलीमाई कलोळ मचिया। शाबास। असे सेवा भायानो वाणी केन चले गे रे। हा, हा। करतानी या आबेर जे कलियुग छ। हा वा। कलियुग मारी वात केरो छु। हा, हा। शेषराव महाराज। भिया याडीन बाप। हा, हा। जन्म देतानी काई करनाके पाप। शाबास रे। पण याडी किती काई? काय रे? 9 महिना 9 दन। शेषराव महाराज। आई। अरे। बोल रे बोल। ए नाडी नाडी रो तोन पाना पराई रा, पाना पराई। चल, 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 चल। पण आबेर बेटा बोडी वेगे कसे? कसे रा? ए बेटा बोडी वेगे भिया विचारी सो। काई करनाके पाप। पिसाती मळेनी भिया याडीन भो। काई करनाके पाप। आबेर छ च्याबर देखनी। हा, हा। आबेर छ च्याबर। वा, वा। देखनी। हा। याडी बापेर माई वेला पाडरे छ रे। हा, हा। वेला न पाडी छ। हा, हा। याडी बापेर सेवाच करी छ रे। शाबास रे। मातृदेवो भव। हा, पितृदेवो भव। येती कुणसी देव छेनी रे। हा, हा। हा, करतानी केर छ। हा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे। शेषराव महाराज। ए जन्म दिनी धर्मणी माया। जन्म दिनी धर्मणी माया। तोळा रामे परबेसन आजो। तोळा रामे परबेसन आजो। तारे समाजेरी खबर लेजो। तारे समाजेरी खबर लेजो। आऊं, आऊं के गोरा सेवा भाया। समाज तारी वाटे जो रे। ओ, प्यारे भाइयो, बोलता बोलता जर जरशेक आंग चलो गयो तो तमारो बालक समजतानी मन माफ कर दियो। असा अपेक्षा बाळगतानी मार कार्यक्रम पूर्णविराम लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक। हा, सांभळो भा। ओंदुर पाठोपाठ ज्ञानेश्वर महाराज नांदुरा, ओंदुर पाठोपाठ शेषराव महाराज। चराचरेमा वास करेवाळे चैतन्य शिवशक्ती पारब्रह्म सेवालाल महाराज। हा। जगद्गुरु जेतालाल महाराज, सामकी याडी, रामराव बापू देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब। वा, वा। प्रथम ये देवतुल्य लोकून अभिवादन। हाव नी। नानू। हा, हा। आणि बेटी मंडळीना। हा, हा। जय सेवालाल। बरोबर। आज असो मोको मळो। अरे वा रे वा, सोहळाच सोहळा। कोनी काई? हाव नी। पुन्हा असो मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। जास्त आपणेन बोलतो आयेनी। हा, हा। वेळ कमी छ। छ, छ, छ। करतानी आपणेन थोडके माई बोलेर छ। हा। आचो आपण कविजन आता एकोबा दकाळतानी आचे आपणे परीती समजा वर्णन कररे छ। बरोबर छ। कोनी काई? हा। तर आपणे संत सेवालाल महाराजेर बाबते माई थोडीशेक बोलेर छ। हा, हा। एक भजन बोलन आपणे विराम लेर छ। हाव नी। बोल सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। सती सामकी मातोसरी की जय। रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सेवालालेर बोल वेगे रे अनमोल, फटाफुटा गेर बोल हुके कोनी। बोल, बोल। भाया बचन केगो चांदा सूर्या पुरावे म देगो। बचन केगो चांदा सूर्या पुरा। हो, हो, हो। नानू। हा। दर्शक अंगवा। बरोबर। हा। हा, हा। बोलू लगा तो जो। हा, हा। सेवालालेर बोल वेगे रे अना बोल, बाटा फुटा गे बोल हुके कोनी। भाया बचन केगो चांदा सूर्या। सांज वणाती आता भजन चालू छ। चालू, चालू छ। हा? हा। तो बापूर बसने बदले मा आपण बोल रे छा। बरोबर छ। कोनी काई? हा। संत सेवालाल महाराज बचन केगो। केगो, केगो। आणि वो बचन घडनताणी चले गे। चले गे। कोनी काई? हा। अरे संत सेवालाल महाराज किदो जको आपण तो कोनी देखे। बरोबर। पण एक कविजन जे विटे शब्द नाकमेले छ वो आपण गारे छा। बरोबर छ। करंताणी भाया काई क्यो? हा। ए रपिया काटो। अरे। ए पाणी भेजाया। ये घर पियार तेरा सणावत जाया। बोल भाई बोल। ए बळदेरो शिंगा। ए सोनेर भेजाया। ए खुटी रो जुमना खुटी मारे जाया। बोल भाई बोल। दोरुवाळेरा बोल वेगे। अनमोल, बड़ा फुटा गए बोल उगे कोनी। सदा सूर्या पुरावे महादेव। नानू, हा? बापू काई को? हा। रपिया कटोरो कलागो पाणी विया। बरोबर छ। रपिया कटोरो पाणी विया कलागो, ये बिसलेरी वग्गी। वग्गी, वग्गी। हा, 1 रपियार कलागो 13 चणा वग जाया। बरोबर छ। वग्गे। वग्गे, वग्गे, वग्गे। बळदेर शिंग कलागो सोनेर वेजाया। हा। वेगे रे वेगे। वेगे, वेगे। आणि गोत्रादी भागो कोनी कला, खुटीर जुपना खुटीम रे जाया। खुटीम रे जाया, खुटीम। हा, वो जुपन जसे पडे वसेच पडेच। ट्रॅक्टरेरो काम वेगो, ट्रॅक्टरेरो। गोत्रादी भागो कोनी? हा। काई को बापू? काई को? ए दिली लावू रे। ए दाळा रे आया। एके दाळे तीन भागा वेजाया। बोल भाई बोल। एका रे दाळा ए नागपूर जाया। वा, वा, वा। दुसारो दळाई पुणा रे जाया। बोल भाई बोल। पगडी वाळेरा बोल वेगळे। बोल, भाडा फुट गए, बोल उगे कोनी। बचन केगो सदा सूर्या पुरावे महादेव। काई के बसने मा? हा? दिल्ली लावरे दी कलागो दळ आया। हावनी। एके दळेर कलागो तीन भाग वेजाया। बरोबर। तीन दळ तीन जागे पर केगो बापू। हा, हा। वात घडगी। हावनी। ओतरादी भागो कोनी। हा, हा। ए कन्नडा देशे। ए सखी बांधरिया। ए देसा पाटीरी उंबी मसाला। बोल, बोल। ए झांडी झोलेना। ए गोर लागे जाया। ए 1300 गडारी ओदा पूजा वेजाया। मारे भायार बोल वेगे। अनमोल, भाडा फुट गे, बोल उगे कोनी। बचन केगो सदा सूर्या पुरावे महादेव। नानू। हा? धर्म करे से धन घटे। हा, धर्म करे से धन घटे। धर्म करे से धन घटे। हा। अरे पाप करे से बढ़ जाए। पाप करे से बढ़ जाए। धर्म करे से धन घटे। पाप करे से बढ़ जाए। अरे माता पिता की सेवा करे आधी आधी उम्र में मर जाए कलागो। कुकाई वात सही है। हा, हावनी। हा? हा। मग कोनी केरो, संत के मेलेच। हा, माझ्या बळे नाही बोलत। सखा भगवंत वाचा त्याची। बरोबर, बरोबर। आपण के धर्म करे से धन घटे। हा, धर्म करे ती धन केरो घटो बा। हा, धर्म कुण किदो? धर्म कुण किदो? अरे, एके दने मा 1.25 मन सोनो जर दान करे वाळो विय। दान करे वाळो एक शूरवीर। हा, तो मनक्या भिकेन लागो। हा, हरिचंद राजा। बरोबर छ? बरोबर छ। वो ना लोकुरे घरे पाणी भरेर काम पडो। पाणी भरेर काम पडो। साधू संत के धर्म करे धन घटे। हा। जर दुसरे वावीम के पाप करे से बढ़ जाए। पाप करे से बढ़ जाए, पछ पाप किदो कुण? पाप कुण किदो? हा, वाल्या कोळी। सुखदेव महाराज केनताणी चले गे। हावनी। वाल्या कोळी कला पाप किदो। हावनी। हा? हा। वाल्या कोळी पाप किदो, पण पापे कंदी वन पुण्य घडो। घडो, घडो। वाल्यारो वाल्मिक वेगो रे। वाल्यारो वाल्मिक ऋषी वेन चलो गो रे। बरोबर छ? बरोबर छ। कोण के पाप करे से पुण्य घडे केतनी। हावनी, हावनी। पण तीसरी म्हणा काई के? हा। माता पिता की सेवा करे। आधी उम्र में मर जाए। पण आधी उम्र में याडी बापेर सेवा करे दी कुण मरो? मरो कुण बा? श्रावण बा। श्रावण बाळ याडी बापेन लेगो तो। हावनी, हावनी। पण सेवा भाया काई करगो जको तो आपण देखे कोनी। हा, हा। पण सेवा भाया रे पुटेला पग देनताणी जर रामराव बापू आवगो तो। देखनी, काल परमेरो संत। अन ऊ काई किदो जको आपणेन मालम छ। पूरी अंगेरो संत। जन काई के? हा, हा। रामरावेरी दवाई खाए वाळेरी भलाई राय को। को, को मारो मनिया। तोने आराधा लगा लोक दरिया रे। ए, रामरावेरी दवाई खाए वाळेरी भलाई रे को, को, को मारो मनिया। तोने आराधा करता लोक दरिया रे। नानू, हा, हा। बापू वेतो वोते लगेच लोक ओपरे ओतरा विश्वास किदे कोनी। हावनी। जाय रे नंतर ओर आठवण कर रेच। पहिले किंमत कळी कोनी। कोनी कळी रा। हावनी। पण जाय परे आठवण आई, आई। बरोबर छ। जन बापू काय किदो? हा। ए पोरागडे मा चमको तारा, याडी पुतळा रो छोरा। अरे। ए मंदिरे मा वाजो नगारा, धुणी मारो दिनो अंगारा। बोल। ओरो लिंबू अंगारा को। को, को मारो मनिया। तोरे आराधा करता लोक अरे वा। हो, हो। काय की आपण? हा, हा। पोरागडे मा चमको तारा। हा। जना रामराव बापू पोरागडे मा जन्म लिदो। हा। एक चमको तारा, असो तारा चमकगो। हावनी। कोनी काई? हा। जन काय काय किदो आंगा। हो। ए वारकरी ना कोनी बोलायो, सत्य जगो वत खिलायो। वा, वा, वा। बोल, बोल। तो कोनी बोर चलायो। ए सत्य जगो वत बोलायो। अरे भाई वा। ए पोवरा ना एक वणा जो। जो, जो मारो मनिया। तोरे आराधा करता लोक। हो, हो। नानू। वारे जिलकरी। अरे लोक रोवते जावा। हा, हा। लोक रोवते जावा। हावनी। अन ओवरती हसते आवा। हा, हा। कोनी काई? हावनी। बस वारकरी एवरती रोवते जावा। हा, ओवरती हसते आवा। वंदून खेले कोनी दिनो। वंदून धुजे कोनी दिनो। वंदून धुजाडो कोनी। हा। पण जे सत्य छ वतच बोले लगाडो वना। बरोबर छे नी। ए गोरूमाई चमको नावाडी, बिना पेट्रोल झाली गाडी। बोल, बोल। ए आशीर्वाद दिनी पुतळा जाडी, पाणी माईन काढो गाडी। अरे भाई वा। ए रामरावेर दर्शन लो। लो, मारो मनिया। तोने आराधा करता लोक। नानू, हा? काय की आपण? हाओ। गोरूमाई एक नावाडी जन्मो, नावाडी। फक्त नावाडी, नावाडी। असो नावाडी जन्मो। हा। अन ऊ जको बगर पेट्रोलेर गाडी चलान चलगो। बरोबर छे नी। अन ई आपणे देखतेर वात छ। हा, देखतेर वात। सेवालाल बापू काई किदो न किदो, ये वाणी आपण सांभळन केरेचा। बरोबर छे। पण रामराव बापू सत्य जको आपणे हुड्यान किदो जको आपण आंखीती देख मेलेचा। हावनी, हावनी। पाणी माईन गाडी काढो, पाणी माईन। हा। बगर पेट्रोलेर गाडी चलायो। हा, गाडी पेट्रोल र कोनी। हा, जन पाणी नाकन ताणी चला लिदो। वारे भाई। ओतराती कोनी भागो भिया। हा। आजी काय वेगो रा? काय व्यो? ए लक्ष चंडी यज्ञ किदो, पाशे बामण बाबा लिदो। हा, हा, हा। बोल, बोल। ए देवी गंजी फूल लिदो। हा। अंगारे सळगा लिदो। बोल, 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 बोल। ओ बापूरो आशीर्वाद लो। लो, लो, मारो मनिया। तोने आराधा करता लोक। काय की आपण? हा। लक्ष चंडी यज्ञ आपणे देखत किदो, देखत। बरोबर छे। अरे 500-1000 बामण बलायो। बलायो, बलायो। वंदून होम लगाय लगाडो। सबे सोबत को होम लगा नाखो। पण वंदून एकच को। एकच वात को। वन कलागो। ज्ञानेश्वर महाराज नांदुरा। हा, हा। अंगार काढी डबी लगायर छेनी कलागो। हावनी। वन अंगारेती कलागो सळगायर छेनी। हा, हा। तमार विधीती कलागो होम सळगालो। हा, हा। कोनी काई? हा। ए लक्ष चंडी यज्ञ किदो, पाशे बामण बला लिदो। बोल, बोल। ए देवी कंदी फूल लीधो, बना अंगार तळगा लीधो। आहा, हा। वो बापूरो आशीर्वाद लो। लो, लो, मारो मनिया। तोरे आराधा करा चालो। ए बना, अन्न भक्षण कोनी कीधो, अष्टकान कोनी खाधो। हा, हा, हा। ए पुतळा याडी दूधेन पीधो, जन्म भर वगाडो रीधो। हा, हा। केरो तोताराम पोराना जो। जो मारो मनिया। तोरे आराधा करा चालो। हेलो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। ज्ञानेश्वर महाराज नांदुरा। ज्ञानेश्वर महाराज केच की 10च मिनिटेम संपावचो कार्यक्रम केन।